जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि हमर कति ठंड बहुत ज़्यादा बढ़े हुए हे, तो अभी आप मन देख सकत हो कि मोला कतना ठंडा लगत हे। अभी मैं जस्ट बर्तन धो के आए हव, सिर्फ जरूरी बर्तन ला ना, वो सब बर्तन ला नहीं, जरूरी जैसे कि डेचकी, कढ़ैया, कुकर, गंजी, यही बस मन ला। तो अम्मा कहिथे खाना बनाए में लेट हो जाही, तो तैं जा खाना बना देबे, बर्तन ला बाकी के मैं धो दूँ कहिके। तो देरी एखर वजह से कि जीतू जी ला जाना है ऑफिस, तो यहाँ से बिलासपुर तक जाना है, तो अपन समय से पहली ही खा पी के निकलही, तो अपन टाइम से पहुँचही। तो मैं हा हाथ ला सेक लियो, बहुत ज़्यादा ठंड, एकदम ठंडा हो गे रिहिसे हाथ ह। तो फिर दाल भी धो के लाए रहे हव, तो ओला चढ़ा दिए हव। ओकर बाद फिर मैं हा जात हव अब चावल धोए बर, अउ बाबू भी हा हेल्प करत हे, अम्मा पानी भर के रखे हे ओमन ला नहकाए म। तो एती बर दाल अउ भात चढ़ा दे हव मैं। ओकर बाद फिर आगे हव सब्जी सुधारे ला। दाल बनत हे तो चिखना म सेमी अउ भांटा के भुंजिया बनही। आलू तो नहीं है, तो सिर्फ एकरे ही सब्जी बनही। तो फिर मैं हा जीतू ल बुलात हव, आना मोर सब्जी सुधारे में हेल्प कर दे कहिके। त ओह बिना हाँ नहीं कुछ बोले बिना चल दिसे सोए बर। उठे रहिसे कुछ चीज बर, मैं ही हाँ वीडियो बना देबे कहिके बुलाए हव। जागे बर वो बहुत समय के जागत रहिथे, लेकिन बिस्तर से बाहर नहीं आए, तो एक कनी कइसे मोर वीडियो बनाइसे, फिर हाँ नहीं कुछ नहीं कहिसे, सब्जी सुधारे बर कहे हव, फिर जाके सो गिसे। नहीं मैं मतलब ठंडा तो इतना ज़्यादा है ना कि नींद भी खुल जा रही तो उठे के मन नहीं लगे, तो मैं समझ सकता हूँ कि ओह काबर गइसे। लेकिन मैं ओला फिर दोबारा नहीं बुलाए हव, चल कोई बात नहीं कहिके। तो फिर बाबू मोर सब्जी सुधारे में हेल्प करत हे, अउ सब्जी भी ला वही बनाही, मैं बनाहूँ कहिके बोलिसे। तो अम्मा कहिथे बर्तन वाले टब ला मोला ला के दे दे, मोला पानी भरना है कहिके। अब पानी चालू हो गे, अउ बर्तन ला हमन ह टब म रख दे रहिथन बाहर म, जेन बर्तन धोथन फतके वाले, जेन कुछ भी काम करत रहिबे फतकत जाथे ना बर्तन ह, अइसे वाले बर्तन ला। काबर एक ठो अउ टुकनी है हमर पास, लेकिन ओह सिर्फ किचन म ही रहिथे, ओला हमन ह कभी कभार अचानक बाहर निकालथन, ओमा सिर्फ बड़े-बड़े बर्तन ला रखथन, अउ बाकी छोटे-छोटे ला स्टैंड म जमा के रख देथन। तो ओही ला अम्मा बोलत हे कि बर्तन रखे बर प्लास्टिक के जेन टुकनी आथे ना, ओ वाले जाली ले आहा कहिके। तो चलो भाई, अब रोटी बनाए पर ध्यान देना चाहिए। तो मैं भात पसाए हव, ओकर बाद फिर बाबू बना दिसे सब्जी ला, अउ तब तक मैं आटा गूंद लिए हव। आटा गूंदे के बाद मैं आगे हव रोटी बनाए, उमन ला दे दिए हव खाए बर। ड्यूटी जवइया मन ला अपन खात हे, तब तक मैं हा उंखर टिफिन के तैयारी करत हव, रोटी अउ सब्जी पैक करके देहूँ। फिर चलो, अब जीतू के समय होथे ऑफिस जाए के, तो ओखर टिफिन पैक कर देथन, फिर आप मन से थोड़ा देर के बाद मिलथन। मेरा बलम थानेदार चलावे जिप्सी। एक तोर जिप्सी के चाबी। ए, नो है मोर गाड़ी के चाबी। नो है। तो हेलमेट है ओखर, अउ गाड़ी के चाबी देत हूँ मैं। अभी हो जाही अपन ऑफिस, ऑफिस जाही। ठीक है, फिर मैं आप लोग से बात। हमारी अभी 5 बज के 56 मिनट होत हे। अरे बाबू बाजार ले आ गए अउ सब्जी लेके आए, देख सकत हो, लाल भाजी। लाल भाजी इतना सुंदर दिखत, एकदम लाल लाल। ये दे। अउ का का हे, चलो तो फिर पूरा झोला ला निकाल के देखबो। मेथी, धनिया, टमाटर, रुको निकालने। तो मैं पूरा सब सब्जी ला झोला से अभी बाहर निकाल देथव संगवारी हो। बैक कैमरा से आप मन ला दिखाहूँ का का सब्जी हे तेन ला देख सकथव। अउ सबसे स्पेशल सब्जी अभी आप मन ला मैं दिखाहूँ। तो सबसे पहले देखो लाल भाजी इतना मस्त है ना, भाजी एकदम लाल है। और देखो स्पेशल सब्जी देसी मुनगा, वाओ, चाहे बड़ी के साथ बनाओ चाहे इसने, बहुत अच्छा लगता है। अभी 8 बज के 9 मिनट हो चुके हैं। अभी बिजी मॉर्निंग चलत हे, सब बिजी हन बहुत ज़्यादा। तो एती बर बाबू बनात हे सब्जी, भांटा, आलू अउ बटकर। तो गैस में चढ़ा हे, ओती बर मैं चढ़ा दी भात चूल्हा में, अउ अंदर आगे पैना भरना है। आज हरे मातृ पितृ दिवस, तो काम ला जल्दी ही निपटाए के कोशिश चलत हे मोर। तो बाबू हर करत हे हेल्प। कल भी बना रहिसे सब्जी ला, बहुत टेस्टी बने रहिसे, तो आज भी बनात हे। तो खुशबू बहुत अच्छा आथे सब्जी के। ओकर मन परसों दिन देवा मैं बनात हँव कहिके भिड़थे ओहर। तो बहुत ही अच्छा लगथे ओकर बनाए सब्जी। ए दे देखो, अउ एती बर अम्मा हा पानी वाले बर्तन मन ला साफ करत हे, अउ पानी चालू हो गे तो पानी भरत हे। नानू से मैं आप मन ला बाद में मिलाहूँ। आप मन बोलथा नानू हर कैसे रहिथे, तबीयत खराब हे का, का हो गे? तो अभी ओखर तबीयत ह थोड़ा से ठीक नहीं है। तो चलो फिर आज के का का तैयारी हे, थोड़ा देर के बाद दिखाहूँ। आज वैलेंटाइंस डे भी हे, तो आप मन ला वैलेंटाइन और मातृ पितृ दिवस के बहुत बहुत शुभकामनाएं। ठीक है, ये तो सच है कि भगवान है, ऐ मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। तो संगवारी हो, जैसे जैसे मूवमेंट रहिथे, वैसे वैसे म्यूजिक भी चलथे, तो बहुत अच्छा लगथे। अब ये सीरियल दोनों जन गाना डालिन, लेकिन हाँ, अभी जैसे कि व्लॉग हे, ओमा हमन ह जैसे गाना डालत हन, तो ओमा कॉपीराइट लगथे, तो कोई बात नहीं, मुँह के गाय ले कॉपीराइट नहीं लगे, तो मैं मुँह म गा दिए। अउ गाना के बोल म अगर ध्यान देहा संगवारी हो, तो धरती म भगवान के रूप माँ बाप हर ही हे। Happy Father's Day! चलो, कल के बर्थडे हे, बर्थडे हे कि कहा थे मैं? अपन डैड ला भी पूछत हे बेचारा। ये तो होते ही। बंद हे, बंद हे। One, to, start. One, to, start. चलो, चलो, कट करो। चालू हो गई। Happy birthday to you. आज सबका बर्थडे है ना चिट्टू? हाँ। आज मातृ पितृ दिवस हरे संगवारी हो, तो जब से नानू आए हे तब से ए वाले जेन तिहार हे ओला वैसे पहली भी जानत रहे, लेकिन मनात नहीं रहे हन। नानू आए हे तब से वह स्टार्ट करे हेवय। तो एती बर केक मंगा लिए हे अउ केक कट करवाइस हे। स्वादिष्ट हे। अउ चिंटू अपने बचाए दादा, फूले फूल कहाँ से? ए चल, हो गया, ज्यादा नहीं खाना बेटा। फूल खा दिए। क्या है ये? डॉक्टर ने मना किया है। थोड़ा सा खाने के लिए बोले थे, आप तो पूरा सबको ही खा रहे हो। तो अभी 9 बज के, मतलब 9:30 हो हे, 9:34 हो। चलो अब खाना पीना दे देते हैं बाबू ला। ओकर बाद फिर आप मन से मिलना। नानू तक खाना दे, मैं आटा सान देता हूँ, टिफिन लेगी बाबू। हाँ, तो आप मन से फिर थोड़ा देर के बाद मिलूँ। हाँ, रोटी बना लियो संगवारी हो, अउ मैं ह जल्दीबाजी में अभी तो कंघी भी नहीं करे हँव, अउ ये चूड़ी ला भी जैसने हे पाए हँव वैसने हे सेटिंग करके पहन लिए हँव। अउ एला मैं थोड़ा से, जेन एती के हे ना कंगन, तेला ऊपर के कंगन जैसे नीचे में भी पहन हूँ। तो अब फुर्सत हो गए हँव, अब भले ही अभी कुछ कुछ काम बचे हे घर के, लेकिन अभी नहीं करत हँव अउ छोड़ दिए। अब तैयार होए हन तो भाई एक ठो रील्स तो बनथे, है नहीं? चलो फिर आप मन अपन मामी के बारे में भी पूछत रहे हो, तो ओखर से भी मिला देहूँ आप मन ला, आप मन के कटप्पा मामा से और आप मन के मामी से, ठीक है? तो मोर पास ज़्यादा कन चूड़ी भी नहीं है अभी फिलहाल, तो मैं ह जेन भी रहिस हे ओला सेट करके पहन लिए हँव। ये तीनों के चूड़ी है ना, बस थोड़ा थोड़ा ही बचे रहिस हे, अपन पूरा डिब्बा भर के नहीं रहिस हे। चिंटू ह ओ दरी टोर दे रहिस हे, चूड़ी ल चपक के बैग म रहिस हे, त घर गे रहे त तिहार बर। तो चलो फिर जो है वही मैं सेट करके पहन लेथँव, ओकर बाद फिर मैं आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, अभी मैं ह ए मेरा बैठे हँव, ठंडा लागत हे मोला, धूप में नहीं बैठँव, ज़्यादा धूप में बैठहूँ त फिर बेकार लगथे ओकर वजह से। तो स्वेटर ला चिंटू मेर मंगा के मैं ओढ़ लिए हँव। अउ जीतू मेर मोर अभी तक बात नहीं होए हे, ना वो लगाए हे, ना ही मैं नहीं लगाए हँव। अउ आज वैलेंटाइंस डे भी हे, तो चलो मैं ओला फोन लगात हँव, का बात होथे। तो 10 बज के 21 मिनट हो गए, तो आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।